कोटड़ीअ में जाम शोरो सुजाग फोरम पारां हिकिड़ी अनोखी रैली कढी वई आहे महांगाई जे ख़िलाफ़। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जाम शोरो सुजाग फोरम जे कारकुननि ऐं अॻुवाणनि जेको आहे सो कोटड़ीअ जे लतीफ़ चौक खां हिकिड़ी फ़क़ीराणू वेस करे थाल हथनि में खणी पेनूं फ़क़ीरनि वारो जीअं हर हिक जे अॻियां सदाऊं हणी उन्हनि खां जेको आहे सो महांगाईअ जे ख़िलाफ़ जेका असां दांह कंदे उन्हनि पिनियो पिए उन्हनि ते इन्हनि एहतजाज कंदड़नि जो इहो चवणु आहे त जेका मुल्क में महांगाई वधी आहे, इमरान हुकूमत कई आहे वफ़ाक़ पारां, हिकिड़े ॾींहं में जेको आहे सो 12 रुपया पेट्रोल जी अघ में वाध करणु सबबि हर ग़रीब माण्हू जेको आहे सो पिनण ते मजबूर थी पियो आहे। उहो मिसकीन हिन मुल्क जो ऐं हिन सिंध जो अवाम केतिरो ई भोगे पियो, उहो हिकिड़े वेले जी मानीअ लाइ जेको आहे सो परेशान आहे। हिननि आला इख़्तियारनि खां जेको आहे सो घुर कई त महांगाईअ ते कंट्रोल करे जीअं अवाम खे जीअण जो हक़ ॾिनो वञे।